संगवारी, हमन भैया जी के घर पहुंच चुके हवन, अउ ये जो घर आप मन देखत हो, ये घर हरे भैया कारी बदरिया के फेमस कॉमेडियन, जेला आप मन तबाकी महाराज के नाम से। फूलमती, फूलमती, तोला कइसे लागथे, तोला कइसे लागथे, ये फूलमती, फूलमती, तोला कइसे लागथे? मया देबे का उधार ओ महाराजिन, मया ला देबे का उधार। देथस यार, ई वाले। अच्छा जी। हाँ, जी, वो काहे ज्यादातर मोला नौ ठाकुर हक खवा देन कि परेशान कर दे। ओम छत्तीसगढ़िया सबले बढ़िया, नहाय करो उघरा तरिया। ये फूलमती, ये फूलमती, ये फूलमती, फूलमती तोला कइसे लागथे, तोला कइसे लागथे? ये फूलमती, फूलमती तोला कइसे लागथे, तोला कइसे लागथे? मैं कइसे कहंव महाराज, मोला बहिर लागथे। मोला बहिर लागत। अरे यार, अरे पूजा पाठ में आथस बेटा, कम से कम हरू गरू हो काय करने का? इसने पूरा देवी देवता मन भगा जे, हमन काला पूजा पाठ करबो गा? अरे कंट्रोल नौ ठाकुर, कंट्रोल। नान नारायण हमन गोंटी ल चुचरन गा, उसने तो चुचरन ना गोंटी ल बिन का। कली चुप बैठना कहते, हाँ, खवा दे से आते तो। ओ। संगवारी हो, 40 किलोमीटर के सफर के बाद हमन ह भैया जी के गांव खैरवाही पहुंच चुके हवन और अभी हमर मन साथ भैया जी मौजूद हवे, तो भैया जी मन संग गोठ बात करके देखबो और जाने के प्रयास करबो कि कला जीवन के क्षेत्र में इकर मन के शुरुआत कइसे होइस हे, कारी बदरिया जइसे लोक सांस्कृतिक कला मंच में इकर मन के जो है जुड़ाव कब से होइस हे, ये सब चीज़ ये इंटरव्यू के माध्यम से आप मन ला जाने बर मिलही। त बने रहो वीडियो म। संगवारी हो, भैया से गोठ बात के जो सिलसिला है वो शुरुआत करथन। भैया जी, सबसे पहले आप मन ला जय जोहार और आप मन के स्वागत है। नमस्कार, जय जोहार आप मन ला भाई। भैया जी, आप मन ह एक छोटे से अपन परिचय देते हो। मोर नाम है दुर्गेश कुमार नागवंशी। मैं ग्राम खेरवे के निवासी हरूँ मैं ह। जी। माता पिता के बारे में बता देते। और माता पिता है, नहीं, माँ नहीं है, पिताजी है, माँ के निधन हो गए, अभी बाबूजी है अभी। और हमन ह एके झन हरों मैं ह पुत्र, हमर पिताजी के दो बहन है, उनकर मन के शादी हो गए और मोरो, हम दो, हमारे दो हन, हमू हन। जी। बढ़िया खुशहाल जिंदगी है हमार। अच्छा, जी। भैया जी, पढ़ाई लिखाई के बात करन तो आप मन कहाँ तक पढ़ाई ग्रहण करे, ओकर बारे में भी बता दो, और कहाँ से आप मन पढ़ाई के शुरुआत होइस, ओकर बारे में थोड़ा बताते हो। तो पढ़ाई ला मैं ज़्यादा तो नहीं पढ़े हूँ, मैं यहाँ 10वीं तक पढ़े हूँ। बहुत कमज़ोर है मैं पढ़ाई में। दिमाग नहीं बसे ना। शायद मोर रुझान कलाकारी क्षेत्र में ज़्यादा रहिथे, तेकर सेती मैं ज़्यादा पढ़ाई नहीं कर पाया मैं। जी। मोर पढ़ाई लाइफ रहिस हे अपन जन्मभूमि यहाँ खेरवई से। ओकर बाद बाकी पढ़ाई है हॉस्टल में, जगतरा हॉस्टल जो चरामा रोड में जाता ना, वहाँ हॉस्टल में बीतिस। ओकर बाद 9वीं 10वीं तो अपन छेड़िया हम पढ़े हूँ मैं। जी। बस 10वीं तक पढ़ाई कर पाए, ओकर बाद नहीं पढ़ पाए मैं। जी। हाँ, कला जीवन में आप मन के जो है शुरुआत कैसे टाइप के होइस हे, कॉमेडी के क्षेत्र में आप मन कैसे टाइप के आओ, ओकर बारे में थोड़ा बताते हो। तो कलाकारी के में अब बोले जाए तो छत्तीसगढ़ी लोक कला मंच मोला रंग सोहर गरियाबंद बारूका से मिलिस, जी। भूपेंद्र साहू कृत, जी। ओकर टीम में मैं गया। वहाँ से मोर शुरुआत होइस हे। जी। ओकर बाद कम से कम 7-8 साल ले वहाँ चले मैं ह। ओकर बाद अचानक अपन युगल भैया कारी बदरिया वाले, ओकर से कुछ मुलाकात हो गई। तो कहिस, "भैया, गाँव तीरन बढ़िया आ जाए कर।" वो बहुत धुरिया भी पड़े, तेकर सेती हमन मेन का हमर खेती किसानी वाले हरन, तो समय नहीं दे पान हमन। घर परिवार प्लस खेती किसानी के बारे में। जी। तो भैया कहते, "नजदीक के कारोबार है दुर्गे।" तो मैं कहूँ, "भैया, मैं कलाकारी बंद कर दे।" "नहीं, आप एक बार हमर मन सन भी जुड़ो," कहिसे। तो मैं युगल भाई के हे, हर बार तो अपन साथ में जोड़े है और अच्छा लगथे मोर। अभी वर्तमान में मैं कारी बदरिया टीम में हूँ मैं, हाँ। जैसे भी वो रंग सरोवर मंच में जुड़े से पहले आप मन कॉमेडी के क्षेत्र में पढ़ाई जीवन में भी कुछ कलाकारी ऐसे कुछ करत रहे हो, ओकर बारे में थोड़ा बताते हो। किसे टाइप के आपके अंदर जो है कॉमेडी के जो है झलक आपके अंदर दिखिस, ओकर बारे में थोड़ा सा। मैं शुरू से, बचपन से मैं ना एकदम उद्वृष्ट टाइप के इंसान रहे हूँ मैं। यानी कि नटखट। हाँ। अभी भी कभी कभी भी कर देता हूँ मैं। जी। स्कूल लाइफ से भी मैं है ना, जैसे फंक्शन वगैरह होए, 26 जनवरी, 15 अगस्त जो भी दिखान नहीं, तो वहाँ मैं कॉमेडी भी यही करूँ मैं। जी। कारी बदरिया में आप मतलब जुड़े हुए कितना समय हो गया भैया, ओकर बारे में तो बताते हो। मैं तो एकदम शुद्ध बोला हूँ माता जी, मोला कार्यक्रम लगथे तब पता नहीं रहा है। लेकिन कम से कम 5-6 साल तो हो गइस होही माता जी वहाँ कारी बदरिया। 5-6 साल से आप मन कारी बदरिया में अभी? हाँ, हाँ। अच्छा, जी, जी। भैया जी, कारी बदरिया के एक ठो फेमस कैरेक्टर हे, जेमा आप मन ला देखत आवत हन तबाकी महाराज के, और काफी पसंद भी करथे लोगन मन हा। तबाकी महाराज के थोड़ा सा कुछ बताते हो, कहत रहे हो, कैसे टाइप के आपके अभिनय रहथे ओकर बारे में? मैं ओरिजिनल के महाराज नो हरों मैं। वो देखावा वाले। जी। जो एक आध दू ठोक ला रटे रही, हाँ, हाँ। और वो गाँव वाले मन ला लूटना है, बेवकूफ बनाए वाले रहथे। हाँ, हाँ। तो वहाँ के एक ठक जबरदस्त फेमस डायलॉग बताना चाहत हूँ आप मन ला। ये फूलमती, फूलमती तोला कैसे लागथे, तोला कैसे लागथे, ये फूलमती, फूलमती तोला कैसे लागथे। और वो पार के जो डायलॉग है ना, वो नऊ ठाकुर के रहथे। अच्छा। हाँ। ओमे जड़ी बूटी के जो है जिक्र करथो, तो आप मन ला के प्रकार के जड़ी बूटी याद है, कन बता देते हमर दर्शक मन ला। भगवान कसम, मोला एक दू ठोक याद है, तन ओकर बाद याद ही नहीं। वही ला एक कनिक बता देते हो। मोरो सुरता भुला गे। जड़ी बूटी के मैं कुछ भी, मैं जड़ी बूटी जैसे भांटा है, मुरई है, फूल गोभी है, मतलब नमक गोल मैं सब ला बोल देता, लेकिन ओरिजिनल में ना, वो जड़ी बूटी के मालूम ही नहीं है। अच्छा। हाँ। संगे संग एक ठन आप मन ह गीत भी ओमे गाते हुए नजर आहो, एक ठन वो गीत ला सुना देते हो कि कहत रहो हमर दर्शक मन ला। मया ला देबे का उधार ओ महाराजिन, मया ला देबे का उधार। लेकिन मोर आवाज उतना ही नहीं है भाई, ठीक है। जी, जी। बस वो गाना है, वो दो ठोक अउ चलथे गाना ओमे। भैया, आप मन और कौन कौन सा कैरेक्टर कारी बदरिया में निभाते हो, ओला भी बता देते हो। एक ठक अउ कैरेक्टर है जो अमरैया, जो जहर दे दे, दो ठोक गाना मिक्स है वो, एक प्रेम कथा है वो। वहाँ में लड़की के पिताजी बनथों मैं, जो वहाँ खलनायक के रोल मिले रहथे। हाँ, हाँ। वो हो गए। अब एक ठक और लापटा रहे हमारे यहाँ, वो मंदहा शराबी वाले, वो शराबी वाले रोल करथों। और मैं एक ठक गाना में डांस, वैसे भी मोर डांस करे नहीं आए, वो जबरदस्ती दे दी। काबर मैं बहुत ऊँघर्रा हूँ मैं, मैं सूत जात हूँ त मोर गला बैठ जाथे, तेकर सेती ना मोला जबरदस्ती डांस दे गे। हाँ, हाँ, हाँ। ये तबाकी महाराज के जैसे जो आप मन के रोल हवे, ओमे से आप मन ला कौन सा डायलॉग एकदम खास कर आप मन ला अच्छा लगथे, जेला आप मन ह दर्शक मन ला सुनाना चाहू, तो दो लाइन कम से कम ओमे सुना देते हो, कहत रहे हो। हक खवा देथस यार, ई वाले। अच्छा जी। हाँ, जी, वो काहे ज्यादातर मोला नऊ ठाकुर हक खवा दे, यानी कि परेशान कर दे रथे वो, यानी कि मन तरह के बोलत ले बीच बाच में टोकना मोकना, अरे हक खवा देथस यार, ई डायलॉग मोर ध्यान बेस्ट। अच्छा, अच्छा। हाँ। भैया जी, बीच बाच में आप मन अपन खुद से भी कुछ ना कुछ लाइन में ऐड करत हो, बीच अचानक में जैसे कुछ भी सीखते वही में करत हो। जैसे कुछ नया चीज निकल गए, है ना, जैसे कोई, ये तो जैसे हम दोनों बैठे हैं ना, कुछ नया चीज हो गया ना, हमन हंस देन ना, वही चीज ला हम डाल देथन। तो कहाँ ते कॉमेडी खोजबे भाई, है ना? जैसे हमन दोनों वार्तालाप करत हन, कोई शब्द मिल गए तो हंस देन ना, वही तो कॉमेडी है, हम कहाँ कॉमेडी खोजबो हम? और वही जनता मतलब वही हाँ, वही जनता में पसंद आ जाथे। जी, जी। जैसे फूलमती फेमस रहिस, एक गीत निकले, फूलमती, फूलमती तोला कैसे लागत है? हम आपके सामने प्रस्तुत करे, आप भी खुश, हम भी खुश। हम भी खुश। ये है सर। जी, जी, जी। ओमे एक ठन डायलॉग अउ देखे रहन, पुष्पराज झुकेगा नहीं वाला में महाराज के एक ठो अलग डायलॉग है, वहू डायलॉग ला एक घाव सुना देते हो, कहत रहे। पुष्पराज, साले को झुकना पड़ेगा। जी, बहुत बहुत धन्यवाद भैया जी, आप मन ह अपन विशेष समय देव। संगवारी हो, आप मन देखते आत हो कारी बदरिया जैसे लोक कला सांस्कृतिक मंच में भैया जी ला, और जैसे मया दुलार देत हो, ओसने मया दुलार देते रहो। वीडियो कैसे लगिस, कमेंट के माध्यम से जरूर बताहू। अच्छा लगिस होही तो लाइक करू, शेयर करू, सब्सक्राइब जरूर करू। तो संगवारी हो, इही प्रकार के कलाकार मन से आप मन ला रूबरू करवात रहबो, भेंट करवात रहबो। कैसे लगिस वीडियो, कमेंट के माध्यम से जरूर बताहू। और आज के वीडियो में बस अतकेच, आप मन से भेंट होही एक अउ नवा वीडियो में छत्तीसगढ़ के एक अउ नवा चिन्हारी के साथ। तब तक के लिए हमला दो विदा, जय जोहार, जय छत्तीसगढ़।